हो, राम राम संगवारी हो। आज के मोर नवा ब्लॉग में स्वागत है यार। त आज जात हूँ मैं अम्मा लाए नेवारी, नेवारी के धान काटे बर, धान कटा गिसे करके बोलत हे, त ओला जात हूँ लाए ला। त ब्लॉग में बने रहा। गाड़ी ल धर के अभी आत हड्डी साले, देवे टाइम होथे जाए बर। अभी गाड़ी आ गई, अब जाहूँ पेट्रोल भरवाए ला दुकान में, दुकान ले फिर जाहूँ नेवारी। मोर गांव के रद्दा गड़बड़ हे, मोर गांव के रद्दा गड़बड़ हे। डबरा डिलवा ओ अड़बड़ हे। गिट्टी पत्थर के मारे रद्दा खड़बड़ खड़बड़ हे। मोला भी पता रहिस कि अम्मा के तबीयत खराब हे अइसे करके। दीदी ल फोन लगाथन, बोलथे कि वो दवाखाना म हवय अइसे करके। दवाखाना पहुँच के देखथंव त अम्मा सोए रहिस हे, इंजेक्शन वगैरह भी नहीं लगे हे। त फिर इंजेक्शन वगैरह लगा के घर जाबोन। त वीडियो नहीं बनाए हवं यार कि दवाखाना में ही अइसे करके बोलिस त। तो अभी घर पहुँच गेन त वीडियो लाइक कर दो, चैनल में नए हो तो सब्सक्राइब करके बेल आइकन के बटन प्रेस कर दो, अइसने अउ नवा वीडियो देखे बर। धन्यवाद।